तो सगा मन आ गे, मजा आ, फइका खोला तो तैयार हो गए जल्दी। आवा, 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 आवा। बैठा, बैठा, कुर्सी में बैठा, बैठा जल्दी, चलो। आओ, बैठा था, आओ। सुना न सगा, चाय पानी भाई मत पूछा, डायरेक्ट ठंडा मंगावा हो, अलकर गर्मी है। कैसे सगा, आज बैठे नहीं पाए तो ठंडा ठंडा कथा हो, कैसे लाज शरम लागथे कि नहीं तुमला? तो का काम करथे तुम्हार लड़का हा? मैं हा पहले रेलवे मा टीटी रहें जी, अउ टिकट काटत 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 एक दिन मंत्री काट डारे, त मोला काट दे सारा, रेलवे ले निकाल देस मोला। अभी मोर बेटा हा अनुकंपा म लगे कदवा, अउ उहू रेलवे म जॉब करथे, बढ़िया अच्छा पोस्ट म हे। त तुहर लड़का घलो रेलवे म हे, का काम करथे रेलवे म उहाँ? वो बेटा ला छोटे पोस्ट दे हे अभी, अभी शास्त्रीय संगीत म हे, धीरे धीरे बढ़िया ओकर पोस्ट हे। अच्छा, अच्छा, शास्त्रीय संगीत वाला है। रेलवे में तो शास्त्रीय संगीत वाला आज तक मैं भर्ती नहीं सुना है जी। अच्छा, होही घलो ठीक है, लेकिन सैलरी कतका मिलथे? लगभग महीना में कतका ओहा कमा डारथे? मतलब भीड़ के हिसाब से सैलरी मिलथे ओला, जतके भीड़ रही ना ट्रेन में, ओतके ज़्यादा वेतन है। और जगह के हिसाब से, जैसे शहर नगर कोती ज़्यादा पैसा मिलथे और गांव कोती अलग ज़्यादा, मतलब कम पैसा थोड़ा मोड़ा मिल जाथे कदवा। भीड़ के हिसाब से पैसा मिलथे कथा, आज तक तो अइसने सुने जी। तुहर लड़का ला बलावा, ओकरेच कर बात करबो। ये ठीक है, अब मोर बेटा बलात हा, तुमन ओही ला पूछ लो, कछु कछु हो तुमन ला पूछना, मन में संकोच हे ता, और सब चीज ला तुमन ला वो डिटेल्स समझा दे, ठीक? गुडवा बेटा, का काम करथस गा तैं हा? रेलवे में सरकारी जॉब करथस ता, कैसे टाइप से का जॉब करथस? नमस्ते, नमस्ते। मैं हा ट्रेन में ना शास्त्रीय संगीत में गाथों। करके बता, हाँ, जैसे कि ये दे हो गे, अब एला मोला भीड़ के हिसाब से बजाना है, जैसे कि ज़्यादा भीड़ है तो तारी पे तेरी टिंग टिंग निकली है दर से टिंग टिंग, आई है लब पे इनके। और दूसरा हो गए, जैसे कि दे दे राम, दे दे राम, देने वाला दाता। मतलब ये भीख मांगे के काम करथे, ओतका तो सरकारी नौकरी, सरकारी नौकरी कहत रहा। महूँ कोई टीटी उटी नहीं रहे सगा, महूँ जेम उम काट वाट के चलत रहिस मोर जिंदगी है। और तू जेम काटत रहा और टीटी बतात रहा। ओतका ले। मोर माफ कर दो सगा, मोर लड़का कई साल हो गए शादी नहीं हो, तो कछु करके करा दो सगा, जल्दी मोर कोई कछु करके करा दो सगा। इसने भीख मांगत दोनों परानी पर रही, वो गाना गा दी, तो यह मांग जांच के जला ही।